भजन। अब बस ये निवेदन बहुत जोरी बा, एगो इम्तिहान देवे वाला, परीक्षा देवे वाला एगो छात्र कहता मास्टर साहब से, तनी मनी बेस खोल दिया राजा थोड़ा सा। इम्तिहान देवे वाला, परीक्षा देवे वाला एगो परीक्षार्थी कहता अपना मास्टर साहब से, ये मास्टर साहब हमारा के फेल कर दियो, हमारा के फेल कर दियो। लेकिन ये मास्टर साहब ये निवेदन बा कि हमारा कॉपिया बढ़िया से पढ़ी। इहो एगो प्रत्यक्ष या अप्रत्यक्ष एगो चैलेंज कहल जाला एकरा के रवा मन करे हमरा के रवा फेल कर दे, ठीक बा, लेकिन निवेदन इहे बा कि रवा हमर कॉपी पढ़ ले। ओकरा अपना ऊपर विश्वास, छोट भाई हमर करिया पांडे हमर विधायक जी के परम प्रिय और सब लोग जुटल बा हमर मास्टर साहब की तरफ से स्वागत बा। कि मन की तरंग मार लो बस हो गया भजन। मन में जो कुमति सुमति सबके निमन को वही में बा अपौर को, लेकिन वही आदमी के नाव ढेर बा जे अपन निमानका बढ़ौले बा, जे अपन पौरका बढ़ौले बा ओकर नाम आई घर राजपुर विधानसभा में है हमर भैया, राजपुर विधानसभा में घर हमर भैया विधायक कहां के बानी, बक्सर सदर पूरा जिला के। सोचे के बात जगह पाई कि मन की तरंग मार लो बस हो गया भजन। आदत बुरी सुधार लो बस हो गया भजन। मैं गाज सवेरे नीरज बाबा पगीरी कहाँ रहा कि कौने सरीखा मैया कि सरागर रिपीट खोलो, कौन रे रूपवेना कि घरवा कइलू पैसारा हो। कवना रूप में माई कहां रहलू त माई जवाब देली, कहली साज दिहल कि परिए सरीखे हो कि सरागल लक्ष्मी रे रूपवेना कि घरवा कोइली पैसारा हो। जहां सुमति तहां संपत्ति, पैसा का मनी ना आदरणीय हमारे बड़े भाई अभी बैठ के कहत हनिया कि कौन टोला कौन टोली हटाओ, कुरान हो इहे बताओ। कतहु कही त लोग यहां कहिए कि लोग पूछे पैसा मजाई ना, ई कुरान हो। कौन कलाकार हो जो ने कुरान में आई के नहीं गवले, कौन कलाकार हो भोजपुरी में हो जी। यही में पूरा मत मानो हम चापलूसी और चटनी और चाशनी नहीं की लगावत, हम वास्तविकता बात करते जितना हम सुनले वाले जितना जब विवेक बुद्धि भइल तब से हम देखत हनी त कहत हनी कि सब त कृपा जय हो महारानी के
झाल के कमी होई तो 2-3 गो झाल हम रखले बनी और ढेर के काम होई हमारे विधायक जी के दुआरी पर बोरी में कौशल श्रद्धा वो होला भैया बैठा के कहले कि ये ब्यास देखो ना हई नगाड़ा मंगौनी ऑनलाइन अरुण बिहार ये ब्यास अभी तक ले एक दिन ब्यास बजले बड़े के बजइबे ना पहले करे कौन की रह जा भैया कम से कम फगुआ आवे तब सबके मिसिरे करे के पीठी हम चिंता मत कर हां कि सब तकरी पावा महारानी के हमने के चाहे रहुआ सब भजन ओकरे के कह जाला भजन कौन भी लोग ज्यादा सुनेला लोग ज्यादा हुए बात सुनेला कि बुझाला कि हमारा बारे में कहता बुझाता कि सब लोग के बारे में कहता वो भजन हो जाता कि सब तकरी पावा महारानी के भाई कि हम तो बुलबुल पानी के सब तकरी पावा महारानी के सब तकरी पावा महारानी के सब तकरी पावा महारानी के कि हम तो बुलबुल पानी के सब तकरी पावा महारानी के हम तो बुलबुल पानी के हम भगवती के दरबार में बानी जा कि हमारा ऐसन करम अभागा के कि हमारा ऐसन करम अभागा के हे माई मुन्ना भैया की दाया काया भोजपुरी हो की दाया काया पोबा दयानी के सैकड़ों सैकड़ों हजारों हजार रुपए का आशीर्वाद आदरणीय हम के गार्जियन श्री संजय तिवारी उर्फ मुन्ना भैया आदरणीय की तरफ से बहुत बहुत सम्मान स्वागत वंदन की दाया काया पोबा दयानी के कि हम सब बुलबुल पानी के सब तकरी पावा महारानी के हम सब बुलबुल पानी ये ना भैया आन धर्म अगर निवेदन खड़ा हो सकता नहीं आन धन चाहे जवन दौलत बा जवन कुछ हमारा लगे बा चाहे रउआ सब के लगे बा का भैया तनी ताकत रहो आन धन चाहे जवन दौलत बा
कहीं के बदौलत बा सब कुछ माई के पास हमारा के बा जौने बा कि ऋणी बानी आदरणीय हमारे विधायक ऋणी बानी ए मेहरबानी के ऋणी बानी ए मेहरबानी के कि हम तो बुलबुल पानी के सबका कृपा हम तो बुलबुल पानी के कि सबका कृपा सतगिरी बाबा महारानी के बुलबुल पानी के सतगिरी बाबा महारानी के हम सब बुलबुल पानी